त भाई लोग गर्मी के दिन आ गइल बा। तू लोग एगो अच्छा खासा कूलर ढूंढत तारा लोग तो तू लोग ले सकता लोग उषा के तरफ से आए वाला उषा स्ट्राइकर 70 लीटर वाला ई वाला कूलर। एकर लुक काफ़ी हद तक अच्छा बा, डिजाइन काफ़ी हद तक अच्छा बा और प्राइस भी काफ़ी ही ज़्यादा कम बा। तो चलो लो भाई लोग ई कूलर के हम अनबॉक्सिंग करतनी और एकर फीचर तारा लोग के देखावतनी कि कितना अच्छा एकर फीचर बा। एकर मॉडल भी काफ़ी हद तक अच्छा बा, लुक के मामले में बहुत ही अच्छा उषा वाला काम कइले बा। 1 साल के वारंटी भी तारा लोग के देखे के मिल जाई जोन की काफ़ी हद तक अच्छा लागल। तो हम आइल बानी एगो शॉप में और एहिजा करे वाला बानी एकर अनबॉक्सिंग। आज देख लो भाई लोग कितना ज़्यादा मज़ा आवेला बा तारा लोग के ई वीडियो में। त भाई लोग देख सकता लोग हम एकरा के बॉक्स से निकाल देले बानी आ कुछ ऐसन ई कूलर देखे में लौकता। एकरा में एगो पॉलिथीन से चिपकावल गइल बा। तो चलो लो भाई लोग एके भी हम उतार देतनी, ओकरा बाद से देखावतनी कैसन बा ई वाला कूलर ठंडा ठंडा कूल कूल। तो देख सकता लो भाई लोग ई हमनी के एयर कूलर बा, काफ़ी ज़्यादा स्मार्ट बा, एकर डिज़ाइन भी काफ़ी ज़्यादा अच्छा बा, मज़ा ही आ गइल भाई लोग। देखो लोग बटन भी काफ़ी हद तक अच्छा बा, 3 लेवल तक बटन के ले जा सकतारा लोग। देखा लोग कितना मज़ा आवता, वाह भाई वाह, मज़ा ही आ गइल भाई लोग। स्विंग बा, स्पीड बा और पंप बा, पंप ऑन कर सकता लोग, ऑफ कर सकता लोग, साथ ही में मोटर के चालू कर सकता लोग, ऑफ कर सकता लोग। काफ़ी हद तक अच्छा फीचर बा, लुक के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा काम कइले बा। एक और जौन जाली बा, जाली भी अलग वाला जाली लगावल बा जौन की काफ़ी हद तक स्मार्ट लागता ई वाला जाली। जैसे कि तू लोग देख सकता लोग पहले वाला जाली नइखे लागल एमे। ई काफ़ी हद तक अच्छा बा और मज़ा ही आ जाता देखे में। लुक के मामले में काफ़ी हद तक अच्छा बा। एइजा से तू लोग पानी डाल सकतारा लोग और पानी के रिलीज भी एने से तू लोग कर सकता लोग नीचे से। काफ़ी हद तक अच्छा फीचर लगावल बा और लुक के मामले में अच्छा बा। जैसे कि देख सकता लोग ऐसे तू लोग ऊपर नीचे कर सकता लोग, पंखुड़ी के हवा के ऊपर नीचे कर सकता लोग। देख सकता लोग अप डाउन सब कुछ एमे दिहल बा। काफ़ी अच्छा फीचर लागल हमरा ई देख के, मज़ा ही आ गइल। एमे तहरा लोग के 4 गो चक्का भी मिली, मतलब एने से ओने ले जाए चाहतारा लोग तो तू लोग लेके जा सकतारा लोग, मज़ा ही आ जाई। देख सकता लो भाई लोग कूलर में नीचे तारा लोग के पानी भी दिखाई कि कितना ज़्यादा पानी एमे बा, कितना पानी नइखे। काफ़ी अच्छा अच्छा कमाल कमाल कइले बा ई चीज़, हमारे देखते हुए मज़ा ही आ गइल। और भाई लोग देखो लोग मतलब कितना अच्छा लागता ई कूलर लुक के मामले में। एकर प्राइस बा 12,000 के आसपास में। तू लोग एकरा के दुकान से भी परचेस कर सकता लोग, अगर तू लोग चाहता लोग ऑनलाइन परचेस करे ओइजा से भी परचेस कर सकता लोग। 10,000 से लेकर 12,000 करीब में एकर प्राइस रहेला। वैसे ऑनलाइन काफ़ी हद तक अच्छा बा। एकर नाम है उषा स्ट्राइकर, जैसे कि ता लोग के नाम शुरुआत में ही हम बतैनी है। अच्छा बा भाई, कूलर हमरा अच्छा लगल, काफ़ी हद तक ठंडा भी कर देता, काफ़ी ज़्यादा हम इस्तेमाल भी करनी है, तब तहा लोग के सुझाव देतनी ई कूलर के बारे में। मज़ा ही आ गइल ई कूलर देखला के बाद से। जैसे कि तू लोग सामने ही देख सकता लोग अपना ई कूलर कैसन बा। तो भाई लोग तहा लोग के साफ साफ भाषा में कहेम तो ई कूलर ठीक बा, नॉर्मल में अच्छा बा। उषा के कूलर बा, काफ़ी हद तक अच्छा काम कर देता। कमेंट करके बताओ लोग तहरा लोग के ई कूलर कैसन लागल। का तू लोग एक एक खरीद सकेला लोग कि नहीं लोग खरीद सकत ई कूलर के। एकरा बारे में तहा लोग के का सुझाव बा ई एयर कूलर के बारे में। देख लो भाई लोग हम ई वीडियो के ज़्यादा लंबा नहीं खींचे चाहत, यही से एक बार और कहेम कि हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो। तो चलो लोग मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर दोस्त लोग बाय बाय और जय हिंद जय भारत।